नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम है सुधीर दुबे, अउ आप मन देखत हो हमन के यूट्यूब चैनल सीजी व्लॉग वन। आज के वीडियो में आप मन ला बताने वाला हूँ छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में। अर्थात कहे के तात्पर्य मोर ए हवय संगवारी हो कि छत्तीसगढ़ में आखिर प्यार मोहब्बत के ही कहानी वाला फिल्म काबर बनाए जाथे, एकर ले हट के फिल्म काबर नहीं बनाया जाए। बहुत सारा मैं मतलब कि कोई भी वीडियोस देखता हूँ, छत्तीसगढ़ी सॉन्ग आथे या फिर कोई मूवी का ट्रेलर आथे, तो ओकर नीचे में यही कमेंट ज्यादातर रहथे कि छत्तीसगढ़ में केवल प्यार, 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 प्यार के फिल्म ही बनथे, ओकर ले हट के काबर नहीं बनाए यार। त मैं ना कोई प्रोड्यूसर हूँ, ना मैं कोई फिल्म निर्माता हूँ भाई। भाई बस मोला ए चीज के जानकारी है, ए चीज के मैं विचार विमर्श करे हूँ, ए चीज ऊपर में मोला, त ए चीज से मैं आप मन ला ये वीडियो बनाए हूँ। तो वीडियो ला पूरा जरूर देखू अउ अपन विचार आप मन ला साझा करत हूँ। कहूँ दिल दुखाए के मोर इरादा नहीं हवय, तो कहूँ भी बुरा झन मानिहा संगवारी हो। अउ बिना आप मन के 1 मिनट के भी समय गवाए हमन वीडियो ला का करथन संगवारी हो, शुरू करथन त फिर। त रही बात ये चीज के हवय कि छत्तीसगढ़ में आखिर काबर प्यार मोहब्बत की ही कहानी वाला फिल्म बनाए जाथे। भाई छत्तीसगढ़ के मन प्यार मोहब्बत वाला ही फिल्म ला पसंद करथे यार। अब बोलिहा तैं का बात करथस यार, तैं का जानबे चीज के, मोला बोलिहा। तो ये चीज आप मन ला बताना चाहूँ संगवारी हो। देखा सबसे बड़ी बात तो यही है, जैसे कि अभी सराई फिल्म आइस हे जो कि बहुत अच्छा चले रहिस हे, ओकर बाद आए रहिस हे फिल्म जैसे कि भूलन मूवी आए रहिस हे जो कि कहानी हट के रहिस हे अउ काफी तगड़ा चले रहिस हवे। लेकिन वहीं अगर बात किया जाए दस्तावेज मूवी के अउ पशुपतिनाथ मूवी के, त एमन पूरा दब गे रहिस हवे। अर्थात कहे के तात्पर्य ये रहिस हे, जैसे मैं यहाँ पशुपतिनाथ मूवी देखे गए रहे यहाँ मेट्रो सिनेमा में, तो बहुत कम आदमी रहिस हे अउ चांपा में तो लगभग लगभग बहुतेच कम आदमी रहिस हे। तो ऐसे ऐसे भी सीट मन रहिस हे जब पूरा एकदम खाली खाली भाई, एकदम मतलब भरे ही नहीं रहिस हे। कहानी तो नया रहिस हे, भगवान शिव के ऊपर में बने रहिस हे, भगवान पशुपतिनाथ व्रत के ऊपर बने रहिस हे पशुपतिनाथ मूवी। फिर भी ये मन का है, लोग जनता वाला पसंद नहीं करिस हे, का पसंद नहीं करिस हे, का पहुंचिस नहीं, ये चीज ला मैं नहीं जानव। लेकिन नया कहानी नहीं चल पाइस। वहीं एक और मूवी आइस हे जेकर नाम हवे दस्तावेज मूवी। दस्तावेज मूवी कितना शानदार मूवी रहिस हे। हमार फुफ्फू दीदी वाला जो फुफ्फू जो हवे ना, जो वीडियो बनाथे छत्तीसगढ़ी कॉमेडियन जो है बेचारा, वो हा कितना बढ़िया फिल्म लेके आए रहिस दस्तावेज मूवी। वो जो है एती मैं बता भाई, दस्तावेज मूवी के मैं फिल्म रिव्यू करूँ करके मैं गए रहे चांपा के वहाँ टाकीज गए रहे। मैं वहाँ टिकट भी कटा लिया रहे, अपन यकीन नहीं, टिकट भी कटा के मैं रखे रहे। लेकिन फिर भी भाई मैं बता दूँ, गिने चुने दो से तीन आदमी रहे, तो वहाँ हमारा भाई जिसके वहाँ नहीं चलता करके। तो कहे के तात्पर्य ये है संगवारी हो, यही जो हमन की जो यही जांजगीर की अगर बात करो मैं, हाँ, तो गिने चुने हालत में हमारे ऐसे ऐसे जो टाकीज हवे, दो तीन ठो हवे, वो तीनों दोनों टाकीज में जैसे कई ठो फिल्म लगे हैं, जैसे ले शुरू होगे मया कहानी रहिस हे, अभी डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 मूवी चलत हे, ताबड़तोड़ फुल है भाई, ताबड़तोड़ बता दो, हाउसफुल चलत हे एकदम। प्यार मोहब्बत के कहानी भाई, लोग मन पसंद करत हे, तब भाई प्यार मोहब्बत की फिल्म हमर छत्तीसगढ़ में बनत हे। अउ रही बात देखा सराई मूवी, सराई मूवी तो बढ़िया रहिस हे, अलग कहानी है, बढ़िया हिट हो गई तो कमा रहिस पैसा। वही बात भूलन मूवी के, बढ़िया रहिस हे मूवी, कहानी अच्छा लगिस, लोगन मन पसंद करिस हे, हिट हो गई मूवी हा। त ए सब मूवी देख के हमन ला लगथे कि ऐसने कहानी अउ बनना चाहिए। लेकिन मूवी जो आथे ना, ते वाला ज्यादातर आदमी पसंद नहीं करे। तब बेचारा मन जो मन देखा कोई भी फिल्म बनथे तो लगभग लगभग 10 से 20 लाख रुपया आराम से पिक्चर में खर्चा आथे भाई। तो कोई भी ये चाहे नहीं कि हमर 10 से 20 लाख रुपया कहूँ पिक्चर में बुड़ जाए करके। हर कोई चाहथे कि हमर पैसा लगाए हैं, वो पैसा जो है क्या है थोड़ा वापस आए, मतलब कि कुछ पैसा हमन कमा रहे हैं ताकि हमन के मेहनत लगे है, हमन के जो पेट हवे वो भरे, भोजन मिले हमन ला चीज से। तो ये सब चीजें सोच विचार करते हुए जो है फिल्म वाला बनाथे नया जो कहानी अगर सोच विचार के, तो फिर वो का कई कहानी जो अगर अच्छा निकल गए तो फिर बहुत अच्छा निकल जाथे, लेकिन कई कहानी डूब जाथे भाई, तो मन रिस्क लेना नहीं चाहे कोई भी, जैसे फिल्म में जो निर्माता मन हे, ओमन कोई भी रिस्क लेना नहीं चाहे कि ये मन पैसा लगाई ना वो चीज बुड़ जाए करके। भाई छत्तीसगढ़ के आदमी मन जैसना मूवी पसंद करे भाई, उसने मूवी तो ही बनी ना। तो ये चीज सवाल हमर खुद मन बा, जनता मन बा, हमन जैसे पसंद करबो, हमन जैसे मूवी देखना चाहबो, वही प्रकार से हमर जो फिल्म निर्माता है, वो मन फिल्म बनाही। और जैसे कोई भी हट के मूवी आथे, ओला हमन सपोर्ट करबो, ओला हमन देखे जाबो टाकीज मन में तक, तब बेचारा मन अउ उसना उसना मूवी लेके आही। तो सबसे ज्यादा अगर कारण कहिया नया मूवी, अगर हट के मूवी बनाना अगर चाहिए करके, तो सबसे कारण हमी मन ला सब मूवी देखे जाना चाहिए जो हट के मूवी आथे मन ला। हर कोई भी नया जैसे एक्टर के मूवी आथे, हमन ला एक बार कम से कम देखे जाबे तो हमन ला पड़बेच करी भाई। काबर कि कोई भी हमन का ज्यादातर छत्तीसगढ़िया वाला मन के यार एक सोच विचार बन चुके, पता है कि जो फेमस इंसान जैसे जो हवय ना, जो छत्तीसगढ़ में सबसे ज्यादा विख्यात है, सबसे ज्यादा फेमस है, जेकर मिलियन में फॉलोअर है, जेकर ऐसे दुनियादारी जो भी है, अनदर वे मैं कोई ककरो नाम लेना नहीं चाहत हूँ, लेकिन तात्पर्य कहे का तात्पर्य मोर यही है कि जो फेमस आदमी है वही बस आदमी है, जैसे कि कोई फिल्म बनाथे तेला हमन देखे जाबो, बाकी कोई भी अगर हीरो अगर बनना चाहथे तो वो बेचारा हमन देखना नहीं चाहन। हालांकि हो सकत हे कई झन के ओवर एक्टिंग के नाम से अपन नहीं जात होइहा, लेकिन फिर भी हमन का सपोर्ट करन नहीं। कोई भी नया मूवी अगर बनात हे, कोई कहानी हट के लात हे, तो चीज हमन ज्यादा सपोर्ट नहीं करन। तो सबसे मेन चीज यही है, हर कोई, हर फिल्म निर्माता चाहत हे कि हमन नया फिल्म बनाई, तो हमन ला चाहिए जनता के सपोर्ट। सपोर्ट ही सबसे बड़े मेन चीज है, जे अगर छत्तीसगढ़ी फिल्म वाला मन ला अगर मिले चालू हो जाही, तो मोला लगथे भाई कि छत्तीसगढ़ में नया नया जो फिल्म है, नया नया कहानी वाला है, जो वो आए चालू हो जाही। तो मैं इतना ही बोलूँ। और रही बात छत्तीसगढ़ी फिल्म के, छत्तीसगढ़ी फिल्म बहुत सुंदर लगथे मोला, मैं बहुत पसंद करता हूँ। और अभी एक नया मूवी आने वाला है, सुकवा मूवी करके, वो मूवी मैं देखे जाहूँ भाई, वो भी बहुत सुंदर मूवी है, वो बढ़िया भूत प्रेत वाला लगत हे ट्रेलर देख के तो वो मूवी भी मैं देखे जाहूँ। और आप मन से भी कहत हूँ कि आप मन भी अगर छत्तीसगढ़ी मूवी पसंद करत हो तो आप मन भी जाओ भाई संगवारी हो, और कोई भी नया फिल्म आत हे, कोई भी अच्छा कहानी से रिलेटेड, तो आप मन सपोर्ट करिहा। तो मोला लगता है कि छत्तीसगढ़ वाला जो हमर फिल्म निर्माता लोग, बड़े भैया मन हे, हमर सर मन हे, ओमन अउ नया नया जो है अच्छा अच्छा कहानी वाला लात रही। बस इतना ही बोलूँ, और कोई भी बात के अगर बुरा लगे होही तो ओकर लिए क्षमा चाहत मैं हा। फिर मिलथन कोई नया वीडियो में, कोई जानकारी के साथ में, कोई फिल्म रिव्यू के साथ में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, टेक केयर।